संबलपुर पुलिस को मिली बड़ सफलता। सकाळु धनुपाली थाना अंतर्गत सिटी स्टेशन अंचल 1400 बेआईन कफ सिरप को जबत करिछि पुलिस। तेबे यह सहित 5 जण कफ सिरप चोरा चालाणकारी को गिरफ्त करिछि। तेबे बेआईन कफ सिरप पश्चिमबंग राज्य एक परिबा बोझेई ट्रक माध्यम संबलपुर को औषधवा नहीं पुलिस पक्षरु सूचना दी जाइतिला। तेबे परिबा ट्रक रे 12 पेटी रे 1440 बोतल बेआईन कफ सिरप रहिता बेले एहर अनुमानिक मूल्य 5 लाख टंका होइतिबा नै संबलपुर एसडीपीओ तूफान बाग कहते। वर्तमान 5 जन को अरेस्ट करा हैछि एवं सेथिरे जो कफ सिरप गुड़ाक जो ताकर आमर इन्वेस्टिगेशन तो पचराचरा करा समय जना पड़ी से कफ सिरप वेस्ट बेंगल सेटा चोरा चालाण होइकि आस्थिला एवं किछि ऑलरेडी से डिस्पर्स कर देइथिले। जो टोटाल 12 पेटी थिला एवं टोटाल वर्तमान जहाँ सीजर होइछि तार एप्रोक्सीमेट कॉस्ट 5 लाख टंका हेबो एवं जेतरे जो माने जे सप्लाई देइथिला एवं जो माने ऑलरेडी नै सारिछन्ति डाउन चेन से तदंत परिसरभुक्त कर निश्चित भाव तांको अरेस्ट करूँ एवं ये जो स्पेशल ड्राफ्ट जोटा चली आम चेष्टा करूँ जे संबलपुर सहर को गोटे माने ड्रग्स निशामुक्त करने। तेबे गिरफ कफ सिरप चोर चालाणकारी पुलिस नगद 10,000 टंका सह 5टी मोबाइल और कार और स्कूटी जबत करछे। गिरफ होइतिबा अभियुक्त मानक नारे पूर्वरु मध्य अनेक थाना रे कोरेक्स मामला रहिथिबा नै सूचना दैछन्ती पुलिस। संबलपुर मानस साहू रिपोर्ट प्रतिदिन टीवी।